मारो एक बारी कस्सी। इन्ने तो मारूं कस्सी। बात सुणे। हाँ। वो बाई कन फोन कर दी तेरी बेबे कन तै? कर दिया था। कितनी बार होगी, चाली है कोनी चाली वा? मन्ने तो दिया था कर, अरे थम बेरा पाट ले चाली है कि नहीं चाली है। अरे इसका कस्सी मार दे एक बारी। ले पहले तो ये गेर आ तू। डटे मैं फोन कर ल्यूं। नयो गेर लियो, बुलाऊंगा छोरी ना, आगी तो सोभा भी कोनी छोरी बिना तो। आ जाएगी इतने सफाई तो कर ले, बाहर ना आगत है। हेलो, हाँ बेबे, कड़े सी आ ली? हाँ भाई, आऊँ हूँ। कै बजे सी पहुंच जाओगी? 10 मिनट में। चलो ठीक है, तो जल्दी कर ले, छोरी आ ली, न्यू कह 10 मिनट में आ जाऊंगी मैं। ठीक है, मुंड माड़ो दाम कर दे तू। कर देंगे, एक बार। हाँ। सफाई तो कर ले उरे। आने आली है, 10 मिनट को नाम दे थी। सफाई करो थम ही। पांडा चुकाने की सोचोगे? सारा घास पाड़ना पड़ेगा, ये क्या बुरा हाल हो रहा। न्यू कह ये मुंडा माड़ा ले जाओ इतने। आ चल, ये कस्सी ले चल भीतर ने, मैं गेर के आऊँ यो। ठीक सै, गेर आओ यो, पर और के दो। ये दूब भी फंसी पड़ी है जमाई। प्रिया है? हाँ बेबे। वा कविता आने वाली हो रही है। अच्छा बेबे आ रहा है? हाँ। ठीक सै, तो खुशी की बात है। ठीक सै तो। फिर न्यू छो में क्यों बोलो हो? छो में कोनी बोलदी, मैं बताऊं सूं, आने वाली हो रही सै। ठीक सै। के बेरा, बेबे ने देख के राजी क्यों कोनी रहे, समझ में कोनी आई आज तक मेरे तो। ले मैं तावली तावली किमे बना ल्यूं ढंग का। कविता कोनी आई है इब ती। आ जाएगी, के बात होगी? जिद की कविता कविता हो रही है। बेबे न्यू की कविता आ गई। ले, राम राम। राम राम भाभी। राम राम कविता, बैठ। ठीक ठाक पहुंच गए के? हाँ, ठीक ठाक है, थम बताओ। ठीक ठाक सां हम तो। घणा टाइम लगा दिया आण में। बारिश को मौसम हो रहा था ना भाभी, ज्यां ती लेट होगी। ले कोई बात ना, ठीक ठाक पहुंच गई ना। हाँ। वही बढ़िया। अच्छा न्यू बता, पानी ल्याऊं, पहले चाय ल्याऊं? पानी ल्या दो। ठीक सै, ले मैं आऊं। बना ले जा। और घर परिवार राजी था के? हाँ, बढ़िया भाभी। और डटण खातर आए हो के? हाँ, एक दो दिन है। एक दो दिन डटोगे, बालकां ने कौन संभालेगा? पानी लो। के हो गया? न्यू कह डटण खातर आई हूँ, बालकां ने कौन संभालेगा उड़े? फिर अच्छी बात है तो डटो, 4-5 दिन घर है थारा, और बालकां ने संभाल लेगी मौसी। अपने तो माँ है ना, जद आपां किते जा कोनी सकां। दाऊ अपने तो ननद ने सासू मिल रही है, काम करे है दाऊ, संभाल लेगी टाबरां ने। ठीक सै। ले मौज, अच्छा घर में मन लाग्या रहेगा म्हारा भी। इबके तो घणे दिन आए। बालकां ने टाइम ही कोनी लागे भाभी। गेल सी तो आई थी और दिन। फिर के हो गया तो? न्यू क्यों करो हो आप? इनका घर है, कदे आओ कदे जाओ। तो फिर मैं के कहूँ, मैं तो न्यू बताऊँ, गेल सी तो आई थी। ठीक सै कविता, न्यू कर चाल रोटी पानी खा ले किमे। चलो। और आ जाओ बेबे, थम भी खा लो रोटी। चल। और कविता, घर तो पसंद आ गया ना तने? हाँ भाभी, पसंद आ गयो। ले ठीक सै। और टाबरां ने भी ले ही आती। लॉकडाउन पाछे स्कूल ही लाग गया ही ना, तो उसकी दादी धोरे छोड़ आई। ना, ये तो ठीक सै, ले पढ़ाई डिस्टर्ब होवे टाबरां की। रोटी पानी खा ली ढंग तै? हाँ भाभी, खा ली। ठीक सै ले। मैं छात पे जा आऊँ भाभी। हाँ, जाया जा, देख्या। मेरा तो दूध धरया गैस पे, लिकड़ जाएगा, तू जाया जा। ले, 1 बज लिया, मन्ने भी काम करना सै। बेबे, कित जाओ? मैं आड़े से दाणे जाके आऊँ भाई। ठीक सै। कविता। तू भी आ गई भाभी? हाँ, आ गई। रोटी राटी खा ली के थमने? हाँ भाभी, खा ली रोटी। तो मेरी बात सुनी बे। हाँ भाभी। जिस पायां तै आए हो ना, उन्ने पायां तै उल्टे चले जाइयो। क्यों भाभी? क्योंकि थमने बेरा डटण की सोची हो बिना, के कहो थे, 2-4 दिन डटण खातर आई हूँ। इसी महंगवाड़ में डटण खातर न्यारे आए हो तमी। ठीक है भाभी, सांझ ने चल जाऊंगी तो मैं। सांझ ने क्यों चल जाओगी? इब टेम पड़ा है, इब के आंट लाग रही है। ठीक है तो भाभी, इब चल जाऊंगी। मैं सोची मिल आऊं ल्यो। मिल लिए ना, सारा तो मिल लिए। न्यू तो सही कोनी भाई, माँ तो गुर्बत करणी रह रही है, माँ तो थारी सै नहीं। हम मिल लिए मिल थार तै। जाओ इब अपना घर संभालो, हम भी म्हारा काम धंधा लागां किमे। ठीक है भाभी, चल जाऊंगी मैं। अर मेरी बात सुन। हाँ भाभी। 10वें दिन झोला ठा के आ जा ना, ना आया करने, और उसका आगे बता दी तो ठीक बात नहीं रहेगी, घर भीतर पां नी धरण दूंगी दोबारा। ठीक सै भाभी, टाल कर दूंगी बताण की। और उसकी कोन चालै घर में, मेरी चालै है, ठीक है? ठीक सै भाभी। चल तो इब, झोला ठा अर पास पकड़। ले है, 10वें दिन आ जा है जमांगवाड़ में। ठीक सै ले, कविता आ गई, म्हारा भी मन लाग रहा है कति। कविता, कित जा है पर्स टांग के? भाभी, मैं जाऊँ, वो आपका नणदोई को फोन आ गयो, वो छोटलो छोरो बीमार हो गयो। ये तो तू तो एक दो दिन डटण आई थी, इसी तावली चाली। हाँ, तो वो बीमार हो गयो, तो जाणो तो पड़ेगा ना। अच्छा, ले बीमार हो गया तो इब मैं भी कोन रोक सकूँ, नू कह देंगे, छोरा तो म्हारा बीमार हो रहा है, इसका ननद की लाग रही है। या तो है। पर नू करिए, छोरा ठीक हो जान, दो चार दिन में तो आ जाइए, देख याद करके। ठीक है भाभी, जरूर आऊंगी। ठीक सै, ले सुन। ले। ना, इसकी तो कोई जरूरत नहीं। ना है कविता, ले ले। कोई ना, मान सम्मान तो है ही करे। ठीक है, तो भाभी मैं चालूँ। ठीक। बेबे, बेबे, कविता जा है। फिर ठीक सै तो जा तो। तो किमे कर दियो लेना देना, जा है। तन्ने दे दिया ना? मन्ने तो दे दिए। फिर तू के और कड़े तै आ री है? फिर थम भी दे दो किमे। तन्ने दे दिया, वो के और कड़े तै आ रहा, के बावली हो रही? ठीक है, चल, ठीक है। रोज की रोज। आई थी, मैं सोचा ले दो चार दिन डटेगी, जी राजी रहेगा, पर कोन्या, मन सा उड़ा गई एकदम ही। किमे काम। कविता आई थी रे। काकी राम राम। राम राम। आ जाओ, बैठो। के कहो थे काकी? कविता आई थी रे। कविता आई तो थी काकी, पर गई वा। तो क्यां तै गई? के बताऊं काकी, उसके छोरे की तबीयत खराब होगी। बेबे, या है ना, तेरी जेठानी या काम। ना आंटी, पहले यो डायलॉग ल्यो। कोने ना तो कदे इसकी माँ ने सुख मिल्या, ना कदे छोरे। थोड़ा उड़े तै ल्यो, कविता आई थी, उड़े तै ल्यो। आंटी, थोड़ा तेज बोलियो, माइक में सुने। कविता आई थी। आई तो थी काकी, पर गई। क्यों गई? क्यां तै? क्यां तै के बताऊं काकी, छोरे की तबीयत खराब होगी एकदम तै। अच्छा, हाँ, ये तो उसकी माँ ने भी सुख कोनी था रे। अर बेबे छोरी ने भी क्यों? हाय काकी, नू किस तरह बोलो? या तो जेठानी है ना, या काम की कोनी बेबे या। के बात? या है ना, सारी बार वो राखी जाओ, छोरी के गेल भी, तेरी सासू गेल भी नहीं रखा करदी वा। अच्छा। और? ठीक सै काकी, आओगी दो चार दिन में कविता, हाँ। जद बता दूंगी मैं थमने। ठीक सै, बता दियो। ठीक। ले बे, मैं भी चालूँ हूँ। ठीक सै काकी। या बात है, अर जद ही मैं नू करूँ, तो या बेबे कविता गैल नू क्यों सींग फंसाए राखे है? अब बेचारी महीने 20 दिन में आवे, एक आध दिन मिलण ने, जद ही उसके गैल लठ बजाए राखे है। ठीक, मन्ने किमे न किमे करना पड़ेगा। ठीक सै, लिकड़ गई तो। अर यो भी शुक्र है, किसे ने बता के कोनी गई ना। के बरड़ावै है? ना तो किमे नहीं। और कविता आई थी, वो कोन दिखे, किन्ने गई? वो तो जा ली। जा ली? और? के बात, मैं तो मिल के कोन गई, इसी के बात होगी? उसका छोरा बीमार हो गया था और घर तै फोन आ गया था। तो फोन पे भी कोन बताई, मैं जाऊँ कहाँ से ना? बताओ कोई थी, फोन आंदी चली गई। मैं जानू हूँ तने। के जाना वो है? छोरो बीमारी कोनी उसको। तो? और तेरी वजह से गई है। मेरी वजह से क्यां तै गई है? और के तो? क्यों? नहीं, वो आई हुई माँ तै मिल के जावे, मैं तेरी बात। उसने भी भाई राकेश फोन करिए भाई मिलन खातिर, पर बिना मिले चली जावे बा। तो थम आण तै पहले उसका फोन आ गया, छोरा बीमार हो रहा था, जाओ नहीं के? मैं तने देखूं, तू आई जिद की। के देखो? तू मासा के भी नहीं रखी गिरदी। वा तो राम ने प्यारी हुई। आई तो छोरी सा खसिया रखे नहीं। महीने दो महीना में एक रात आवे, आंदे टूटी पा दिए। मैं के खसिया लगाऊं? और की तो? मैं तो किमे खसिया जान कोन की मत ना। के जाना है? म्हारी भाण को हमने बेर कोन की। माँ तो बिना मिले जावे कोन जावे वा। खसिया लगाऊं तो भी ठीक लगाऊं। क्या लगाओ ठीक? इसी महंगवाड़ में खुद का ही खर्चा कोन पाटा है, उसका क्यूकर पाट जाएगा? तो उनके दे 5 रुपये तो इसका हाथ पर धरया कोन, तू क्यां तै लगाओ ये बात है? क्यां तै कोन धरया मैं, सब किमे लुटाई बैठी हूँ मैं तो। के लुटा दियो? आज के दियो है? आज प्रिया ने दे दिया, वा के और कड़े तै आ री है? प्रिया ने दियो ना, तू भी तो उसकी भाभी थी। भाभी थी तो गेल ने किमे दिया कोनी के मन्ने? रहने दे, मैं जानू। गेने तो माँ लिए दिए गए कितने छोरी को। आई वा प्रिया करे, तै कद लुटा दिया खजाना उसके ऊपर। ठीक सै, मैं तो कोनी करूँ, अर ना मन्नै करणा, ठीक सै। या तो दिखै ए है, बतावै के है। पर ठीक है, एक पीढ़ी है, भली है बेचारी दिमाग आली। ठीक सै, मेरा दिमाग खराब ना कर, उठ के चल जा तै। और काम भी किए बस ये। लेणा देणा कोनी करै। सारा तो घर का आग लगा दी, के खाओगी भी? इसी महंगवाड़ में खुद के खर्चे कोनी पाटण है, रोज के आ जाओ तो चाल की नै। देवै कोनी किमे, घणी बाण की मेरा आवत ल्या दे। रोज की रोज बता। कल का इनका फोन ही कोनी आया, मैं ही कर ल्यूँ। हेलो। हाँ। के करो हो? कुछ ना। कल का फोन ही कोनी करया थमने तो। बस ड्यूटी का टाइम इसा होग्या था, ना कर पाया। होली ड्यूटी, फौजी तो और भी देखे मन्नै, पर इसा कोनी थारे तै तले तले देखे। ये सब छोड़, तू न्यू बता, कविता के करै है? कविता की तो के बताऊं, गई वा तो घर नै। क्यों? क्यों के, नू कह थी वो छोरा बीमार हो गया छोटणा। अच्छा। हाँ, सुनो, एक बात पूछूं मैं तमने। पूछ। ये अपणे पड़ोस आली काकी कोनी के सरला? हाँ। ये आई थी काल घर नै, बेबे के जाए पाछे। अच्छा। तो ये बेबे की पूछण आई थी, मिलण आई होगी। फिर मन्नै नू कह दी, मखा बेबे तो गई घर नै। जद या मेरे तै नू बोली, भाई तेरी सासू नै भी कदे सुख कोनी था, या तेरी जिठाणी नू ए राखती तेरी सासू गैल, अर इब या छोरी नै भी सुख कोनी पाण दे कदे। के बात है? छोड़ ना तू। फिर भी किमे बात भी होगी। होगी बात। मेरी बात सुनो। मन्नै समझ गई मैं इतनी बात में कि बात के है के नहीं, पर इस बात का किमे समाधान भी तो निकले। एक बात बताओ, कविता के माँ ना बाप ना, अब किमे सां वो आपां ही तो हां, हैं? हाँ। फिर मेरे तै नू बताओ, जो आपां नै यो घर लिया है, यो किसका नाम है? ये नाम किसे का ना है, पैसे दे रखे हैं बस। तो पैसे तो थमने ही दे रखे हैं। हाँ, मैंने ही दे रखे हैं। ये दुआया किसने था? ये अपने मोहल्ले में राहुल रहे है ना। राहुल कौन सा? ये बोना राहुल है। अच्छा, बोना। हाँ, हाँ। फिर मैं नू सोचूं, यो मैं मेरे नाम करवा लूं के? तू किस तरह करवाओगी? मैं राहुल के साथ चली जाऊंगी, किसने दिया है, किसने नहीं, करवा लूंगी जाके, मैं के पढ़ी लिखी कोन्या। ठीक है, करवा ले। ठीक सै तो है, बस मैं नुए पूछे थी। ठीक। ठीक है, ध्यान राखिए और फोन करते रह्या करो। ठीक है, ठीक। ठीक। राहुल। भाभी तै? मैं तो घर नै आऊं थी तेरे। मैं तेरे घर नै आऊं था। मेरे घर नै क्यां तै? वो भाई आ गया, पूछूं था मैं। ना, भाई तो कोनी आया इब, वो तो कई महीने बाद ही आओगा। मैं तो नू कहण आऊं था, इसका तो पीसे पासे तो लिए। अच्छा। वो कागज कुगज के बारे में बता दो, वो किसका नाम करोगे? अच्छा, इसे बारे में बात करण आऊं थी मैं। तू न्यू कर, चाल घर नै चाल एक बार। चल भाभी। आजा, आ देवर, बैठ। हाँ, बता भाभी। मैं नू पूछूं थी। हाँ। यो मकान दुआया किसने है? यो मन्ने। ना, मतलब मालिक कौन है इसका? वो दीपक कोनी के? अच्छा, वो तेरे भाई कन आया करते। हाँ, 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 अच्छा। वो ही। तो तेरे भाई तै बात हुई थी मेरी काल। हाँ। वो नू बोल्या, अक यो कागज भाई पीसे सारे दे रखे हैं अर नाम इब तक किसे का करवाया कोनी है। तो वो नू बोल्या, भाई राहुल था बिचौला, तो तू उससे बात करके वो नाम, तेरा नाम करवा ले मकान। फिर मैं कहा, ठीक है, जब भी मैं तेरे घर नै जाऊं थी। तो ये बात बताऊं भाभी? हाँ। कागज तो मैं ले आऊंगा। अच्छा। हैं? साइन तन्ने करवाने हैं, किसके करवाने हैं, तू किसका नाम करेगी, वो तेरी मर्जी है। बात तो ठीक सै, कदे घणी लफड़ाबाजी हो जा, मन्ने कितना कितना हांडना पड़े। बीच में नहीं, ये तो पड़ रहे हूँ मैं। अच्छा। हाँ, बस मैं कागज ले आऊँ, तू बता दे कद ल्याणा है। कद ल्याणा कोन्या, तू नू कर, हाँ। इब्बे ले आ कागज। ठीक। मन्ने भी मेरा एक अधूरा काम पूरा करना है। अच्छा। जा तू तावळा जा तो। ले। ठीक सै ले, यो भी काम चोखा हो गया, कितना कितना हांडना कोनी पड़े। ले, फिर कविता कन फोन कर ल्यूं हूँ। पहुंचा पाछा फोन ही कोनी करे उसने तो, कोई बात का गस तो ना मान गई। हेलो। हाँ भाभी। कविता ठीक सै? हाँ, ठीक सूं भाभी। हाँ, ये तन्ने तो पहुंचा पाछा फोन ही कोनी करया, अक भाभी पहुंच गई अक ना। वो ये टाइम ही कोनी मिले भाभी फोन। बस बीरा, तू तो घणी बिजी हो रही। नू बता, छोरे की तबीयत ठीक सै नहीं? हाँ, इब तो आराम है। ले बस तन्ने बहाना मिल गया था यो घर तै जाण का, बेरा ही था आराम मिलेगा जाते ही। अच्छा, मैं नू कहूँ थी, हाँ भाभी। मैं आऊँ घर नै। अच्छा। हाँ, क्यों तेरा भाई है कोन्या, तेरी कोथली का सामान भी दे जाऊंगी अर तेरे तै मिल भी जाऊंगी, हूस आ री है मन्ने तो। ठीक है, फिर आ जाइयो। ले ठीक सै, मैं आऊँ सूं आज ही, हैं? भाई, आ जाओ। ठीक सै कविता, राजी रहिए। ले, छोरी की कोथली भी दे आऊंगी और ठीक सै, दोनों काम साध जाएंगे। राहुल। भाभी। आ गया? हाँ। ले चल बैठ, बैठ। ले बता किस तरह के? ले, दो जगह साइन करवाने हैं। पवित्र है। हाँ। कित कित? दो जगह, एक तो आड़ै। अच्छा। एक आड़ै। अच्छा। हाँ। अर भाभी, एक बात और बताऊं? हाँ। जिस कन भी साइन करवावै ना तू, थोड़ी होली बोल। जिस कन भी साइन करवावै ना तू, सारा मकान उसे का होगा। ठीक सै ना, तू चिंता ना सोच समझ के करवाइए भाभी, देख। ठीक सै, ठीक सै ना, तू चिंता ना कर। मैं तेरे भाई नै पूछे बिना किमे कोन करूँ। ठीक है। उसनै सारा बेरा है। मैं जाऊँ भाभी, हैं? ठीक सै राहुल। ले, कागज आ गए। न्यू करूँ, कविता तै मिलूंगी। इसे क्यां के कागज आ गए? हैं? वो राहुल के अपने साथ रहा था? वो एक कागज देण आया था। क्यां के कागज? ये मकान की रजिस्ट्री बन के आई है, ये भी इन्ने संभाल के धर दूँ हूँ। वो थारा देवर आओगा जब करवा देगा। अच्छा। हाँ। अर हाँ, आज मैं कविता के घर नै जाऊंगी। उड़ै के करण जागी? ए बेबे, उसकी कोथली कोन दे के आणी? ये भाई साहब नै तो टेम कोन्या, सारा दिन वे बाहर का काम रहे है, तो मैं जा आऊँ। ठीक सै, कागज धर दे, ठिकाणा सर धर दिए ना। हाँ, ठीक सै। कविता। भाभी। और ठीक सै तू? हाँ, बढ़िया, आप बताओ। बढ़िया सूं। आ जाओ, बैठो। और गुड़िया ठीक सै? तेरे खातर चीज ल्याई सूं मैं। और सुनाओ। और ठीक सै तू? हाँ जमा। भाभी, बढ़िया। कविता, तू तो याद ही कोन करै, इसा घर लाग रहा है। टाइम ही कोन मिले भाभी। और देख इन टाबरां में। हाँ। अच्छा सुन। हाँ। तेरी कोथली ले आई सूं। अच्छा। दो सूट तेरे सैं, दो मौसी के सैं। ठीक है। ठीक सै, और घेवर मिठाई है। हैं? और सुना तू? और बढ़िया। ना, चाय पाणी तो रहण दे, बस मैं जाऊंगी, तावळ में ही आई हूँ। किसा के तावळ में आया? वा ना, जिठानी पीर गई है। अच्छा। भाभी आण में है थोड़ी देर में। अच्छा। जब जाणा पड़ेगा। अच्छा। और सुन, मैं एक काम और आई थी। के? देख, तू मेरे तै वादा कर, जो मैं कहूंगी वो करेगी, नाटेगी नहीं। हाँ, पक्का। पक्का वादा है ना? हाँ। तन्नै बेरा है, देख, तेरी भाभी तेरे गैल गलत कोन करे कदे। यो के है भाभी? डट, थावस ले, बताऊंगी। ले देख, ये है कागज। किसका? यो आपां नै जो इब नया घर लिया है ना, उसके कागज हैं ये। अच्छा। और इन पर तन्नै साइन करना पड़ेगा। क्यों? इन पर साइन करने के बाद में जो वो घर सारा तेरे नाम हो जाएगा। ना भाभी, मैं ना करूँ इस पे साइन। क्यों कोन करे? ना, मैं ना करूँ। क्यों तो, क्यों कोन करे तू? वा बड़ली भाभी है, वा नू ही कोनी बुला के राजी, फेर वा मन्नै जमा ही कोनी बड़न देगी। रे बावली, एक बात बता, जब सारा घर ही तेरा हो जाएगा, तो तन्नै कौन नाट सकै है बड़न ताईं? कदे फेर मैं दोनुआं कानी तै जाऊं। तन्नै मेरे तै वादा करया था ना, अगर मैं साइन करूंगी, जो तू कहेगी वो काम करूंगी, तो तू तावळे इन पर साइन कर। ना भाभी, मैं ना करूँ। कविता, देख, तन्नै मेरे तै वादा करया था, वादा कोन तोड़ सकै, तू साइन कर दे। तू चिंता ना कर, तेरे पै आँच भी कोनी आण दूँ मैं। बस मैं उसका अक्कल लगाणा चाहूँ हूँ, तू इन पर साइन कर दे। भाभी, करूँ हूँ मैं। कर। एक ही आड़ै कर दे। ले बस। आप संभाल लियो भाभी, आगे को जितना भी है। ठीक सै। नू करूँ हूँ, यो सामान घणा है कोथली का, मैं कागज ले जाऊँ, यो बैग तू ही राख ले उरे। ठीक है भाभी। ठीक सै? ठीक है। ठीक सै बेटा, है? छोरी खातर चीज ले आई हूँ, इसमें घणी है, दे दिए छोरी नै। ठीक है। और ध्यान राखिए तेरा। ठीक है भाभी, आप भी राखिए ध्यान। ठीक है, कोनी राखूं। और सुन, मौसी बाहर गईड़ी है के? हाँ, बाहर जा रहे हैं। तो तू नू करिए, मौसी आ जाए ना, आते ही के साथ तू आ जाइए। और जे ना भेजे तो एक बार मेरी बात करवा दिए। ठीक है भाभी, मैं जरूर आऊंगी शाम। ठीक सै, याद करके आ जाइए। जरूर आऊंगी याद करके। जाऊँ सूं मैं। ठीक है। ए बेबे। हाँ। एक बहुत बड़ा कांड हो गया। के बात होगी? आपां नै तो यो घर छोड़ना पड़ेगा। न्यू क्यूकर छोड़ना पड़ेगा? बस बेबे, पूछे ना तू। किमे बात भी होगी? यो सारा घर मकान सब किमे कविता के नाम है। न्यू क्यूकर? जिस तै मकान लिया था ना, हाँ। उसने बिना बताए उसका नाम चढ़ा दिया सब किमे। न्यू बिना बताए उसने उसका नाम क्यूकर चढ़ा दिया? बस बेबे, के बताऊं तन्नै। बताणा किमे कोनी, चल उस कविता नै देखूंगी मैं। चल। चल। तू रै? हाँ, इब यो घर मेरो है, तू बाहर लिकड़ इबे। न्यू क्यूकर लिकड़ां बाहर? इब यो मेरी मर्जी, आड़ै कुण रहवैगा अर कुण ना। चल लिकड़ बाहर। न्यू क्यूकर लिकड़ां बाहर? यो घर मेरे नाम है। बेबे, इतनी ठाडू ना बोलै। इस घर में कविता की जो मर्जी होगी ना, वो ए आदमी रहगा, और कोई ना। न्यू क्यूकर कविता की मर्जी चाल जाएगी? नू चाल जाएगी, क्योंकि इस पै मालिकाना हक कविता का है, ना कि अपणा। मेरा घर है यो और मैं तो कोन जाऊँ आड़ै तै। ना, ना, या बात कोन चलै। इब इस घर तै बाहर जाणा ही पड़ेगा। चलो निकलो। आए प्रिया, तू भी न्यू किस तरह है? कविता, तू ना रोकै। ना भाभी, धक्का ना मारै। कविता, तू इतनी दया ना दिखावै। अरे इन्नै जाणा पड़ेगा, फेर इस घर में सब किमे तेरा है, कोई कोन छीन सकै तेरे तै। कविता, मन्नै माफ कर दो, मन्नै कोन बेरा था, मन्नै तो सोच्या कि थम सब किमे लूटण खातर आओ, लेकिन मन्नै कोन बेरा था इतनी दया धर्म भी है थारै। ना भाभी, मन्नै कुछ कोन चाहिए, सब किमे थारो ही है। मैं तो बस थारे प्यार की भूखी हूँ और माँ की याद आ जाती, मैं तो जिब आऊंगी। कोई ना कविता, मैं तेरी माँ वर्गी बन के रहूंगी, ठीक है? और मन्नै माफ कर दे। ठीक है भाभी। तू बता बेबे, तेरे समझ में आ गई ना? मेरे तो आ गई समझ में। फिर इन्हें समझा दे। राम राम जी सारे छोटे बड़े लाडलियां नै, राम राम। माता की तरफ तै। और भाई, इस स्टोरी के जरिए हमने ये समझाने की कोशिश करी है, देखो बुआ भाण उसी घर में पैदा होती हैं और उनका हम आणा जाणा मेट दिया, हम उनके साथ दुर्व्यवहार करां हां, तो न्यू समझ लो हमने एक किस्म का ये धर्म करना हमने बंद कर दिया, नरक में जाने का रास्ता होया। बुआ भाण का आणा जाणा रखो, भाण भाई को दुख सुख की बतलाओ। माँ बाप गुजरने के बाद कई भाई इसे हो जां धन का घमंड में, भाणां नै ना तो कोई फिर देखे, ना सीधे देखे, ना कदे बुलावैं, ना बात करै। वो ये सब क्या घमंड में भाण नै ही तोड़ की देते हैं, जो हमारा पैदा ही ना होती। भाई, जब काम का तो ये कुत्ता भी दे तो भी इतनी खुश होया करै, पीहर में आणा जाणा सारे राखियो भाई। और जो पर म्हारा इस भोग न करया है, छोरी मिली, इसा कोई ना करियो, और प्रिया बता देगी। मैं बस ये कहूंगी कि भाण बेटी का भाग का कदे मत खाइयो, क्योंकि उसका भाग का भगवान अपने आप दे है। और चाहे कोई भाई या कोई माँ बाप अपनी बेटी का, अपनी भाण का भाग का खावैगा, भगवान उसमें डबल लगावै है। और जिसा मन्नै करया है नणद कै गेली, इसा कोई भी ना करियो। बस। और राम राम। हकीकत में ताई बाला की बहू सै या। हाँ। जय हरियाणा। जय हरियाणा।